नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में लास्ट तक बने रहिहा भाई, तब पता चलही कि का होने वाला हे तेन ना भैया। हाँ, आज बर्थडे। काखर गा? कुणाल के। कहाँ हे? हवय घर में। अरे तो देवन ओखर रील देखत हे वह। वीडियो देखत हन एते। मोबाइल के स्टेटस, कुणाल के स्टेटस देखत हन। ओकर बचपन के ला। एकदम बचपन के, छोट कन। छोट कन के। हाँ। काय ह कैसे दिखत हे? ये देख रे बेटा के बर्थडे। कैसे? कहाँ हे वो कुणाल? सोए हे। सोए हे? हाँ, अरे चावल निमरात हे भैया, बतात रहिसे पार्टी हे कहिके, अतका कन चावल निमेरत हे, है ना? अउ दीदी ह थाली अपन पूजा बर चावल निमेरत हे। सबके सबके दाना ना दीदी। वो बिने थोरे मिलथे। तरैया भीतरी निकालथे। वो सुखा रहिथे तेन ला। हाँ। नहीं, पानी गिरत म घला आ रहिथे पचरी के म। नहीं रहा वो। तरी जान में डाले पर से सूखा सूखा खोज। हाँ, तरैया भीतरी। तो चला संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, हमन चावल देंगे। ए कुणाल, ए कुणाल, तोर बर्थडे रे। ए देखो संगवारी हो, एकरे बर्थडे। आ कैसे अपन पापा तीर चिपके पड़त हे। काम म गे रहिसे बेचारा ह, तेला बुला लिस आ पापा कहिके ह। हाँ? बर्थडे नहीं है का? सामान वामान लाए पड़ही। अभी अउ अभी दोपहर को टाइम है। दोपहर नहीं है, 20 मिनट कम होही, देख 4 बजे। हाँ? 20 मिनट कम है, 4। घड़ी न दे, शाम को, शाम होगे कथे, अबे देख मम्मी ह तैयारी करत हे। बिसेन के बेटा। ये देखो दीदी के भतीजा है, कितना सुंदर दिखत हे। ये दे ओकर बाई जी। वीडियो मत ना ना हो। आ देखो यार, हल्दी मिर्ची के तैयारी करत हे। ओती वो दूध है कि दही है? दूध है ये। चाय बना दो। दूध चढ़े, चाय बनाबो कहत हे, ओती चाय बनाही। हाँ? आ देखा मैं कैसे बही पगली कस दिखत हूँ। मेथी, हरा मिर्ची हवय? हाँ, सब। हाँ, तो नहीं लेवत ना। ए, मैं जात हूँ सब्जी लेहूँ। तो बने रहो संगवारी। आ देखो, ये लइका कुर्सी ला कैसे करत। एखर बर्थडे, अब एखर बदमाशी ला देख, पूरा ये दे मोर बिस्तर के तहस नहस कर दिन। देखा, पूरा वही में कूदत हे भाई। कतका कहत हूँ, तबो बात नहीं मानथे ना रे। तुमन ला सिधाई से रहा से नहीं आत रे, कैसे कुणाल ता, हाँ? आ पूरा दे दे ब्लैंकेट हुआ सब ला बिछात हे भाई। ए, दिमाग मत ना। अउ संगवारी हो, देखो ये दे, ओखर बर्थडे के यो मा, ये दे नया खाना बनइया लगाए हन देवर बाबू ला। कैसे? हाँ? चिकन सब्जी बनात हे, दे देखो, नया स्टाइल से बनात हे भैया। हम मत डालिया दादा कहते। ये देखो। मैं बताहा जिल्ला जिल्ला। हाँ? अउ ये दे अभी ने एक ठो कलछुल ला कोन कहे, दूधी ठा कलछुल रखे हे वा। अब वीडियो बनात हा तो मैं नहीं बनाओ कहत हे, देखत हा। ये तो नारियल का है, तो पे बन नहीं तो पहाए। ए माँ। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आगे दिखाबो, हाँ। एकर बदमाशी ल देखा। अब एती बार बनात हव दे दाल, दे दाल बनत हे। अब एती लइका मन के बदमाशी चलत हे एती। अभी गोभी आलू के भी सब्जी बनही और ये भी बनत हे। का? चल, देखो संगवारी हो, ये दे फोरन डल गे मेथी के, मिर्ची के। आवे ले, काकर काकर बर बनात हस? जे नहीं खा चिकन ना। हाँ? जे नहीं खा चिकन ना। हाँ। ओखर लिए गोभी अउ आलू के भुजिया बनावत हँव, अउ दाल ह चघ गे हवय। हाँ। अउ जानत तो हवय संगवारी मन, अउ वीडियो में। हाँ। जेन खाए तेखर बर चिकन, जेन नहीं खाए तेखर बर गोभी अउ आलू दे। मैं इहाँ बनात हँव भाई, उखर से हट के। हाँ, जे नहीं खाए तेखर बर। तेखर बर अलग से बनात हवे घर में, वो घर में वो बनात हवे। हाँ। है ना? हाँ। त एके जगह म बिसर बने हो जातिस। ओकरे नाम से ना। ये दे आलू ला भूंजत हे। आलू भूंज के निकालहूँ, तेकर गोभी भूंजहूँ, वहू निकालहूँ। ये जेमा कलर छूटत जा रहा है। कलर निकलत हे। पानी पड़ गया ना। हाँ। नहीं कहे। तो संगवारी हो, ले बोल दे। हाँ? बोल दे। तो संगवारी हो, बने रहा हमार आगे ब्लॉग वीडियो में, है ना? हाँ। अउ चला, चिकन कहाँ तक बने हे, ओला मैं दिखलात हूँ। नया बनैया हे, कैसे? एमन भारी बकबकावत हे भाई। एमन तो आज इनकर हाँ। अउ एक तरफ बनत हे चिकन। हैदराबाद से आए हुए मसाला। हाँ? हैदराबाद से आए हुए मसाला। कौन हरे दादा, हैदराबाद वाला? या लंगवा टोला से आए हुए हैं। हाँ, ये बिचारी ला लंगवा टोला से आए कहत हे भाई, आए हे तो एकर मसाला तको। देखो कितना सुंदर दिखत हे। बनाने वाले दिखा दे। ये दे बनात हे, एकरे तीर बनवावत हन। आ दीदी ह वो तरफ गोभी आलू बनावत हे, अउ दाल ह तको चढ़े हे। अउ ये ह बनात हे भाई एला। एला ना मस्त आथे बनाए ला, तो है ना, तो बनवात हन एकर तीर। आज पहली बार बनवात हन भाई हमन। ये दूसरा देश के। दूसरा देश के। हाँ, ये दे दूसरा देश के। दूसरा गाँव बुलाया नहीं कि दूसरा देश के। देखो संगवारी, एक नंबर दिखत हे भाई। दू मन ला देख जा। कैसे? चलो, नहीं लात हूँ। ए तरफ से दाल चढ़े हे बा। ए दे, एमा खाना बनाबो। देखो संगवारी हो, बर्थडे बॉय बैठ चुके हैं, लेकिन रोवत हे बा। ए दे बाबू। कुणाल, एती रे। वो शायद ना डर्रावत हे बा। अब ये देखो, इस तरह से तैयार करे हे बा। हाँ दीदी, सब बढ़िया? बढ़िया, बढ़िया। हमार भांचा। एकरा लइका हर तो रोए लग गइस। हाँ, देख बेटा, इधर। इधर, इधर। मस्त। बोल जय बप्पा की। हैप्पी बर्थडे मत कहा, वही बोला। चावल को कहा? कहाँ? ले भाई, चुपे रह। वो चुपे है तुम। चॉकलेट खाना। पैसा निकलथे भैया, कुणाल मालामाल होने वाला है आज ना कुणाल? के लॉटरी लग गया, चल। ले पकड़, हमन जात हन। रुको, रुको, हम आत हन, रुको। ए मन चले गइन फोटो खिंचवाए बर। मामी मन आए हे भाई। बहुत लेट करे हा मामी। कति बार आ रहा? ये देखा था। लेवा ना। ले, केक ला काट, हाँ, ले, दीदी बांट दे। ए कुनाल, ए भगवती, ले बाबू। ले, तब तक बने रहा ब्लॉग में। Thank you. तैयार हो गया नाश्ता। अभी जब हम नाश्ता पैक करत हन, ये देखिए। देखो दीदी हा नाश्ता दे, कै ठा दोना ले हस तैं हो? एक, दो, अउ लावा, दो दोना। हाँ, अउ लावत हे। आए रोनहा तो रोवत रहिस हे। एदे आओ, एदे महू दो दोना रखे, हाँ। तुहर बर नइ हे रे, तुमन नइ खावा। ले जन तो सब देवन लेगत हन। सब ला हम लेगत हन। अब काला कहाँ रे? नहीं, तरुण का तो होगा बाबा। हो जाही ना सब कोई बा। ये मन अपना अपना रखे हे।